पूछेलू अरे के काका पियावा कोइले बा अरे के मुंह दिखाई में हमके अरे के सोना के टिकवा देले बा। बाप रे वहीं से नमरी दिखा रहे हैं। बताइए कितना इतना दिल वाला आदमी आपको सीतेमढ़ी में मिलेगा का जी हैं? देखिए 100 टकिया उधर से उदय कर रहेंगे, तनी पहुंचा दीजिए, ट्रांसफर कर दीजिए। मैडम के लिए उनके अंदर से प्यार उमड़ रहा है महाराज। रख लीजिए, हाँ रख लीजिए। अरे कि बार बार का पूछ लो। बोलिए ना सर, नाम बताइए। विजेंद्र हाथी उर्फ मंत्री जी, उनके तरफ से 501 रुपए का पुरस्कार। बहुत बहुत धन्यवाद। अरे कि बार बार का पूछेलू काका पियावा कोइले बा, पूछेलू काका पियावा कोइले बा, मुंह दिखाई में हमके सोना के टिकवा देले बा, दिखाई में हमके सोना के टिकवा देले बा। बार बार का पूछेलू काका पियावा कोइले बा, पूछेलू काका पियावा देले बा, मुंह दिखाई में हमके सोना के टिकवा देले बा, मुंह दिखाई में हमके सोना के देले बा। नाम जितेंद्र सिंह जी, उनकी तरफ से 501 रुपए का पुरस्कार। एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चूमा ले ले बा, एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चूमा ले ले बा, एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चूमा ले ले बा, एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चूमा ले ले बा। बार बार का पूछलू काका पियावा कोइले बा, पूछेलू काका पियावा कोइले बा, मुंह दिखाई में हमके सोना के टिकवा देले बा, मुंह दिखाई में हमके सोना के टिकवा देले बा। एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चूमा ले ले बा, एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चूमा ले ले बा, एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चूमा ले ले बा, एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चूमा ले ले बा। मोहब्बत के मुर्गी बनम कुरकुराता, अरे चल के जाएगा रानी सीता जगह बजाता, जाएगा रानी सीता जगह बजाता। अरे उधर सुनिए, चुम्मा ले लेवा, एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुम्मा ले लेवा। जवानी के गरमी न सहले सहारा, यह किया गरमी न जवानी के गरमी न सहले सहारा, मोहब्बत के मुर्गी बनम कुरकुराता, जाए गाया जान ई तो जगह है बजाता, पांच बेर चुम्मा ले लेवा, एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुम्मा ले लेवा। लुहजरा में लुहजरा में लूजर में कुछ दिन करे तो गुजर अपना लुहजरा में, करे ना लूजर अपना लूजर में, लुहजरा में रानी लुहजरा में रानी लूजर में। कुछ दिन करे तो गुजर अपना लुहजरा में, एक दिन करे ना लूजर अपना लूजर में, बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चूमा ले ले बा, एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुम्मा ले लेगा। मस्त मस्त तू चीज बड़ी है मस्त, तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त, नहीं तुझको कोई होश हो। अरे जिया नहीं तुझको कोई होश होश उस पर यौवन का जोश जोश नहीं तेरा, नहीं तेरा कोई दोष दोष मत होश है तू हर वक्त। तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त, तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त। एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुम्मा ले ले
खैनी हो। अरे पहले रहनी पातर हम अब देखा मोटैनी हो। अब देखा मोटैली। कोषाध्यक्ष साहब के तरफ से विकास अविनाश सराबी कोषाध्यक्ष उनके तरफ से सीतामढ़ी की सरकार बाबू दबंग न चलता सीतामढ़ी के दबंग विकास सराबी जी। अरे पहले रहनी पातर हम अब देखा मोटैली हो। पहले रहनी पातर हम अब देखा मोटैली हम। अरे तू ही सोचा कौन खाना ससुरा में हम खैली हो। तू ही सोचा कौन खेला ससुरा में हम खैली हो। अरे तू का जनमाना तो घर में कोई को फिल्म देखैले बा। तनी भोकल में आवाज दीजिए। तो घर में कोई को फिल्म देखैले बा। एक बेर दो बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुमा ले ले बा। एक बेर दो बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुमा ले ले बा। एक बेर दो बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुमा ले ले बा। क्या बात है। दरवाजा खुला छोड़ाई नींद के मारे दरवाजा खुला। यहीं पे डांस कीजिए। दरवाजा खुला छोड़ नींद के मारे दरवाजा खुला छोड़ आई। नींद के मारे ले चार बेर पाँच बेर चुमा ले ले बा। एक बेर दो बेर तीन बेर चार बेर पाँच बेर चुमा ले ले बा। और सूट से ज्यादा साड़ी में और हट हम लागिले। हट हम सारी में। और सूट से ज्यादा साड़ी में और हट हम लागिले। सूट से ज्यादा साड़ी में हट हम साड़ी। और पहले वाला बात नइखे छोला के दुर्भागिले। भैया भोकल में आवाज दीजिए ना। चपले तू वाला। का जन्म रात भर में कोई को फिल्म देखैले बा। आ एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुमा ले ले बा। एक बेर दो बेर तीन बेर चार बेर पाँच बेर चुमा ले ले बा। एक बेर दो बेर तीन बेर चार बेर पाँच बेर चुमा ले ले बा। RDX राजा उप सचिव जी के तरफ से 501 रुपए का क्या बात है। पहले रहनी पातर हम अब देखा मोटैली हो। पहले रहनी पातर हम अब देखा मोटैली हो। पर तू ही सोचा कौन खाना ससुरा में हम खैली हो। तू ही सोचा कौन खाना ससुरा में हम खैली हो। अरे तू का